राती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान भोलेनाथ राम जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करत हे कामदेव अउ रति दोनों तपस्या भंग करे ल गे हे ना, नाचे लग गे ददा उहाँ, नाचत भले नाचिन तपस्या भंग नइ होइस। राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे, उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव तपस्या टोरे नइ सकिस ना, त उठाइस काम के बाण, अउ शिव जी के हृदय में चला दिस ददा। त शंकर जी के हृदय में कोन हे? राम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ इहाँ बाण चलिस हे, इहाँ बाण चलिस त तो बाण, हे नी? तपस्या टूट गे गा, अउ तपस्या टूटिस ते त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शिव जी के बीच माथा म आँखी हाथ दे। एमे मोरो हे, फेर चंदन में तोपाय हे। अउ जादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम। हे नी? चंचल लेसा गे कामदेव ला। अउ लेसइस हे, त रति आगे भांटो, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू होय कोनो। अधर्म करही तेला मैं नइ देखत रहंव। गलत करिस मर गे। कइसे? दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। ओ जीजा कथे ते मोर नइ सुहाय। जे शब्द म अर्थ नइ तेला बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जियाय मरही, तोर बबा नी बांचे। मरबो कहिके सबो जानत हन, जनम ले हन ते मरबे करबो। अउ लाऊ झूठ बोलथन हमन, जीजा, जीजा, नी जिए, मरही, का बबा नी बांचे। दीदी अउ भांटो, ते रोज दिन जीजा कहत हस। अब एक दिन भांटो में तेमे जादा प्रेम नइ उपजे, जतका छत्तीसगढ़ी में उपजथे। कइसे? अभी सब झन सगा आय हो, अब हिंदी में बोलन दे, खाना खा लिए? अइसे कही, हाँ, हो गया, बस। अउ छत्तीसगढ़ी में, खा डारे बहिनी, वाह, खाए बहिनी, एक कांवर उपराहा खाए। लगाव होथे नी, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले हमर मातृभाषा हिंदी, लेकिन ओमे चुनिंदा शब्द हे, जतकी बोलबे ततकी उत्तर दिही। अउ एमे उपराहा उत्तर दिही। खाना खा डारे बहिनी, कवा रखिया बरी मुनगा या छेले हो कही। उपराहा साग ल पूछत हस, केवल भात खाए हस कहि पूछत हस। लेकिन वो उपराहा बताही हो। अब छत्तीसगढ़ी में प्रेम हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वहाँ अयोध्या ले प्रवचन करत आइस गा, हमर आश्रम में। अयोध्या ले वहाँ मानस कोकिल कहाँ हे? अउ खम्हारी पारा मैनपुर डहर यज्ञ होत रहा, अउ हमन दूसरा जगह यज्ञ में रहा। वो चल दिस गा, गिस, अउ अयोध्या के वहाँ मानस कोकिल कहात लागे, रामायण के बड़े जान प्रवक्ता। अउ ओकर आदत रहा, ए, दृष्टि हमारी ओर, ध्यान लगा के सुनो, अउ नहीं सुनना है घर चले जाओ, कहि दिस गा। वो अयोध्या ले आ रहिस ते हा, ध्यान लगा के सुनो, अउ नहीं सुनना है तो फिर चले जाओ घर। गांव भर के भर भर लोग के घर चल दिस। पंडाल खाली, उसने कहि दिस ता। वो भाई, कड़ा जबान ला थोरे सही कोनो, ते महात्मा होते कोनो हो। फेर गुरुजी हमन ला फोन करिस, सिरकट्टी वाला, हव, अरे आव रे, वो त अयोध्या वाला ठगा गे रे, कही, हे नी? फेर हमन गेन, हमन गेन, तब शुरू करेन, तब फेर आई, ये तो हमरे डहर सही लागथे दई, कही, हे नी? वो 3 दिन ले कथा हमीच मन बोलेन, वो अयोध्या वाला भात खा खा के सुतिस। ओला झन बला, चले जाओ कथे तेला बलाबो। ओकर सुनबे नइ करिन आदमी। तब ये सब बात हे ना, ए भाई, बानी में मिठास होना चाहिए। ते अपना तो भाव बोलबे तब वो कोनो बइठी, तोर बानी में मिठास नइ हे, त कते तोला सुहाही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। ओ, बोलो सुआ। कई झन के चलथे ते, अच्छा, उसने में थोरे बनी हो, एला बजाओ, एला उलाओ, सब बोल गाना हे दाई हो, अपन अपन जगह ले। तब बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी जी, बोलो सुआ राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कामदेव चंचल ले लेसागे, रति आगे भांटो, कथे काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो हो, जे अधर्म करही ते नी बांचे मोर करा की। त मैं कइसे करहूं, कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही ना, ओकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही होही तोर पति। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। हे नी? जा, चले लग गे रति, अउ तपस्या टूट गे कहिके जानिन ना, तब देवता मन कथे, वाह, चलो न भइया, शंकर जी के तपस्या टूट गे। कथे, नी जा, अभी लेसे हे एक झन। ओकर साढ़ू ल लेतिस भइया, हमर का ठिकाना हे का। त कोन ला लेगबो? कथे, विष्णु जी ल कहान। जम्मो देवता विष्णु जी ल कहे लगे, चल न महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल, तब विष्णु जी कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी अउ पाछू म जम्मो देवता भगवान शंकर जी कर पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल। तुमन कुर्सी वाला मन, तुंहर छुट्टी हे का? सबो ल भजना हे दादा हो। आओ, तुमन ला देख के मन भजी, मन हिचकही ने। नित नी भजे, वहू मन तो खा हे, आ कहीं। सब ला भजन करना हे जोरदार, जेकर बइठो। हल्ला मत करो बाबू। एकर ले चलो जाओ तो तुमन। एकर ले जाओ, पाछू में रहा वहां कर। हे नहीं? हल्ला मत करो तो यार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। शंकर जी के दरबार पहुंचे लग गे। शिव जी देखे विष्णु जी ल कथे, "आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन होत हे?" विष्णु जी बात करे में भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, "देखो देवता मन कोनो मत गोठियाओ, अभी लेसे हे एक झन ला, गड़बड़ होही, भुर्री बार दिही, तब मैं गोठियात हों।" जम्मो देवता चुपे होके नारायण कहे लग गे, "भोलेनाथ, कइसे आगमन होहे महाराज?" भोलेनाथ ला कहे लग गे। विष्णु जी कथे, "लइका मन के इच्छा हे गा।" का इच्छा? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहाथे कइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी का कहाथे? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। विष्णु जी के बात ल सुन के शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" बता गा, हे नी? दुनिया के देवता। ला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताल ला तो मिलाओ, सब ला गाना हे। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ओ ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कहे लगे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ के बर बिहाव करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर कर पइसा कौड़ी नहीं हे भइया, हम अभी आँखी उघारत हन, कहाँ के बर बिहाव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, "भइया, हम अभी आँखी उघारत हन, कहाँ? हमर कर पइसा कौड़ी नहीं हे, हम बर बिहाव नहीं करन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, ये शादी नहीं करही त माईलोगन नहीं आय, माईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, कइसे करबो? देवता मन डंडा सरन गिर गे, "मना रे भइया, कइसनो करके ला बिहाव करे बर।" तब आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। भजन नहीं करही, बड़ा दे वही में बता दे। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। सब देवता निवेदन करत हे महाराज, सबले बड़े देवता ते हा। अब ते हमर दुख ला नी हरबे, त कइसे बनही? ताली बजा के। आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। आरती से शुभ हो देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव की आरती हो। आरती जय बड़ा देव की आरती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कहे लग गे, त भैया, अरे मोर कर कहीं नहीं हे त मैं कइसे शादी करूं? देवता मन कथे, हमन दार चौक करबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा हमारे, हमन दार चौरू करबो, है नी, तोला सोझे दूल्हा बनना हे। त उसने का बात, ठीक बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कज्जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कहे लग गे, सती माता जनम ले डारे हे महाराज। सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता मरत मरत वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे हूं महाराज, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय। अउ हिमांचल कोन ला कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में पार्वती जनम ले हे, तोरे आराधना करत हे, जब ले होश संभाले तब। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करत हों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करत हों भोले बाबा। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के आराधना करे लगे पार्वती मैया, जब ले होश संभाले हे ना, शिव जी के आराधना करत हे, पूजा पाठ के समान। हाय, माता मन के मर्यादा एक, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवानी नाते ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाए। अतका नावा नेवानी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहे थे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आ हे तेला कहा। अतकीच आदमी थोरे अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नया कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जाऊं बहिनी, खातो तहां सुतो रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुख ही। अरे एको कनी कथा में आ जाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे थारी म अइसने। तहूँ मन पूजा करे ल जाथो मंदिर देवाला, त थारी म अइसे धर के जाथो नी। अच्छा नहीं हे मंदिर के। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। हाँ? छट्ठी जाथे तहूँ मन दार चाउर धर के जाथे। अच्छा न रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हे हाथ ला बनाए। रेंगबे त अइसे अइसे करबे। हाँ? जे रेंगही ते अइसे अइसे करे। ए दे, एला बनाइस ते बनाइस, हाथ दिन कब्जा कपाट, ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा। अउ ईच मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे पटेर के सुत हो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। ये तन ला भगवान अनमोल बनाए। पार्वती पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे शिव जी के दरबार। तब ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। सुंदर गला म सांप हे शिव जी के। एती देखना वो सांप निकले हे। अंते ल देखथस गला म सांप। शिव जी विराजमान बड़े वाला घंटा। मंदिर वाला म जाव त बड़े वाला घंटा। ठना ना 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 ना। अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का। बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव हो, सुकुरदुम हो जथो। वो बिंदिया लगाथे काय? माता जी चंदन, आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत दुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अउ ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़ी जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगी। चंदन दगा न देगी। हाँ, अभी उझारत हे वो जान डारिस मोला कहाथे कहिके। अब ये दारी अउ करबे त अंग्रेज बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कई झन अइसे कर देथे, भजस नहीं हे, तोला का करना हे, आए थन, नी आए हन। हे नी? अइसे नी करना भाई, सब ला ताली बजाना हे। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। धोवा धोवा चाउर अउ शिव जी के आराधना करे लग गे, भोलेनाथ, मोला कब प्राप्त होबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतक दिन ले साधना करिस पार्वती मैया शिव जी ल पाए बर? 88,000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी वो, हमन एक दिन उपास नहीं रह सकन। एक दिन उपास रहे न, व्यवस्था करवाथन। काली उपास रहे न, त आज कहीं केरा लानबे गा। हम काली उपास रबो ते, अउ दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास हस कथों। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, उपास धास रे काबर लागथस कही। उपास से समझ आथे, धास काय बाबा? वो तो केरा ल धासे हे, तू खाही। दूध ल पिए हो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे दूध अउ केरा में। हम तो जीवन भर बिता देबो दूध अउ केरा खा के। किसे? लांघन ल उपास नहीं कहा, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहा। काय? चप्पल में ऐसे ताली बजाबे? काबर उसने करथस? गोबर चोटी नहीं तो। इति देख एला, एला देख तोरे आइटम हे। अब एला लइका मन बर धरत हो, लइका ल कथस का मतलब? एला देखत रह। सही नहीं? हाँ, हल्ला अब्बड़ होथे गा, मजा नहीं आए ना। पाछू म अउ हे, एक हे, एक गेंग। पाछू डहर, अउ ये दे। हमन ल कथस का मतलब हे? वो तो अपने आप में मगन। कोन जनी फेर हमन ला अतका आदमी देखही त का समझही, कहीं तक नहीं सोचे आदमी, कइसे करबे ते? हे नहीं, धर्म काम करे बर सब अग्रसर रथे, लेकिन गलत निगाह से आदमी देखथे तेमे, अतका आदमी के बीच में एको कनी भय नहीं। यही सब बात हे। हमन ला आश्रम ला सब त्याग डारे हन, त वो लइका काला सुधरही, दई ददा के सेवा करही कथस। अतका झन ला नहीं घेपत हे, ते एक झन दई ददा ल काला घेपही कथस। अउ ओकर से हमन उम्मीद रखेन, ये सब दुख के कारण हे आज का। हव, जय जवान, जय किसान, कहाँ के जवान भैया, वो तो गड़बड़ हो गे। किसे समझ आत हे बात हे? मैं बोलत हों ते, अतका म समझ जाही नहीं त आदमी ओकर बैठबे नहीं करे, मैं बता देत हों। हे नहीं हो, नहीं समझे आदमी कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज में आजकल नशा में व्यस्त हे आदमी। हव, जवान लागे, बूढ़ा लागे, हे नहीं, नाधेर उमर लागे, अउ जवान ला देख के नान नान लइका मन बिगड़त हे, वहू मन कूदत हे ओकर सन। ये सब बात गड़बड़ होथे ना। आयोजन करइया कर दे, काकर बर हे? सब श्रोता सुनबो, हमन कथा सुनबो कहे। लेकिन का कर, गड़बड़ होथे सब। एक पीछू में, ओला कथा से कोई मतलब नहीं हो, चिल्लाए बर आहे। ये सब गड़बड़ होथे ना। हाँ, हल्ला शांत रखो भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे। कथा जो बोलत रहे, मति बिगड़थे, हे नहीं? हाँ। सुनइया बोलइया सबके समय खराब होथे। अब फिजूल के बात मोला बोले लागत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। नटवर नगर श्यामा बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन निज भानु दुलारी। नंद नंदन निज भानु दुलारी। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। भज मना श्री राधे। भज मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया पूजा करे ल गे हे, 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करे हो, अउ काला खा के? बेल पान ला, बेल डारा। हमन शिव जी में चढ़ाथन जरूर, लेकिन वो बेल पान के उपयोग ल नहीं जानन। कइसे? एक लोटा जल सब समस्या के हल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? शिव जी में जो भी चढ़ाथे, अभिषेक होथे, वो निरर्थक नहीं जाए दाई ददा। हाँ? दूध अभिषेक करथन, जेकर बाल बच्चे नहीं हे, अभिषेक करो, जो, हाँ, दूधों में अभिषेक होथे, तेला पान करबे, पुत्र के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ओकर हमन उपयोगे नहीं जानन, तब फिर से रुको दे, शंकर जी चढ़थे तो कही, काबर चढ़ाथे, का दुख के निवारण होही, एकरो ज्ञान जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सतयुग में आदमी के उमर कतका रहिसे? 1 लाख बरस, 1 लाख साल जिए मइनसे सतयुग में। त तो वह हाड़ा के लगत ले तपस्या करे। मनु अउ शतरूपा भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त एक काम करो, है नी, त्रेता आगे, अउ त्रेता आगे त 1 लाख में एक सुन कम कर दी, 10,000 बरस होगे। राम के राज में आदमी के उमर हा 10,000 बरस। वहू म अलालला वाला होगे, है नी? भगवान कथे जादा नहीं जियान, अलालला कथे आदमी। द्वापर आगे, अउ द्वापर आई त 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर, जय होवय ना। काम के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भाई, जय होवय ना। दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, भगवान कथे जादा नहीं जियान, अउ कम करो। त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 10,000 उमर आदमी के। वहू म अलालला वाला होगे भगवान, वहू ल कम कर दी, द्वापर आगे। अउ द्वापर में 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 उमर। वहू महाभारत होगे ददा। कौरव पांडव में लड़ई होगे, भई ल भई मारत हे। भगवान कृष्ण कथे जादा नहीं जियान, इहाँ मर्डर होत हे। किसे? त कलयुग आगे। अउ कलयुग आई त 1000 में एक सुन कम कर दी, 100 बरस। अभी हमन जियत हन आदमी ना, तेमे उमर कतका हे? 100 बरस आदमी के। अउ यहू तपनी तपनी सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साहब करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दूँ कही। 100 साल के उमर हे, अउ तपनी तपे सही करबे ता 100 साल में एक सुन कम कर दी, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो अउ मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथे, वो तो कोरोना झपा के गा, काला रबे। बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो, सत्कर्म करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया तपस्या म लीन हे, शिव जी कथे, "कज्जी, त मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए तब तो।" त कहाँ लड़की? कथे, "पार्वती मैया जनम ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रिश्ता तय करे बर कोन जाही? शिव जी अउ पार्वती के। एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्तऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, है नी, विश्वामित्र, कश्यप, वशिष्ठ महाराज, ये मन सब, हाँ, सप्तऋषि में गिनती। तुही मन जाव महाराज, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करबो। संत मन चले लग गे ददा। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। सरदा तप निसि ससि अपहरही, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लगे सियान मन ला बहू बेटी देखे बर। बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, हमर घर के काम बूता ल झेल डारे, त अइसने बहू ल मांगही सियान मन। त आजकल कहाँ पाबे, सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, वहाँ सोहागपुर में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, कोट जींस वींस लगा के, अउ छोकरा छोकरा जाबे त उसने पहिर के निकलही छोकरी ह। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता नइ सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही ते बहू ल कइसे करबे गा? जइसे बर तइसे बहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला, हाँ, सियान मन हर चीज ला परख के, हाँ, मांगथे जांगथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगही बहू त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहाय, न लेड़की मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। अब हेडलाइट एती बरत हे, अब ये डहर जाबे त नइ झपाबे। कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। त सियान मन के बात मानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, चिरंजीव उदित अउ भावेश ठाकुर के ओर से 20 रुपया। अउ आबे हैं। मोरो गिराहिक ल बनाहूं त तो हाँसथो, इसने आत रही त हमरो जी जुड़ात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, तहूँ अछरा खोलत हस का? अहो, पुराना जमाना के डोकरी तइसे लागत, अइसे बांध डारे हे कस के, है नी? ओला खोलत ले, वो दूसरा खोले लागत हे ओकर। ले खोल, खोल। खोलबे त हमरो जमही नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुंदर सियान मन चले लगे पार्वती मैया के रिश्ता तय करे बर शिव जी अउ पार्वती के। हाँ, ले आ, आ लजा झन। का नाम? महेश्वरी। हाँ, महेश्वरी माता के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, जा सुंदर महेश्वर मिले तोला। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती मैया तपस्या में लीन हे, साधु मन उहाँ पहुँचे लग गे गा। तब डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। चले लग गे, संत मन चले जात। संत मन पहुंचत हे कहाँ? भगवान के, हाँ, पार्वती मैया तपस्या में लीन हे, उहचे पहुंचे लग गे। अउ जाके बइठे तपस्या में देखे लग गे, अति सुंदरी माता जी। एकर परीक्षा लेबो जी, तब अइसने डायरेक्ट थोरे बात करबो। संत मन कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर? हाँ, तपस्या करत हस ओ, काकर बर? पार्वती कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो संत मन कथे, अरे, जेकर रहे के ठिकाना नहीं, न घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, वो तो अपन बर नइ रांधे, मांगथे अउ खाथे। न घर न घाट नहीं हे, अतक सुंदर हस, तोर का हियाव करही वो? त अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। पार्वती हाँसे गा, चुपे रह ना, हे, चुप। तेंदूकोना से? हाँ, तेंदूकोना से आहे कथे, तेला तुमन जानत रहा। हाँ, तेंदूकोना से आहे कहि किहिस हे वो। हाँ, ओकर ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे रबे, नीचे मत बोल। तमाशा करथस, नान चिन्हा सऊ। काकर टूरी हे गा? चुपे रहो, हल्ला नहीं करना हे। आओ, एला देखो। हाँ, घूम बइठ ले ना, चिल्ला ना। एती, एती लमा, डोकरी दई हे, गोड़ हाथ लमा हे। एती मुँह कर। सब झन एती देखत हे, ओती, ओती देखत हे। हमर दई कते कर हे रे कहीं। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रतन चक्रधारी 50 रुपया। याददाश्त भुला गे हे गा। का नाम? हाँ, जो भी हे, हाँ, द्रव्य दान दे हे। ले पूछ के आवे। हरक राम राजवंशी के ओर से, हाँ, 20 रुपये द्रव्य, तीन घाव होइस हे, दू घाव अउ आबे आई। पांच घाव आज नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल कथे, काकर याचना करत हस? शिव जी बर। कहे लगे, जब घर न घाट, न रहे के चिंता, न खाए पिए के चिंता, तेकर बर वो अतक सुंदर हस, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो। पार्वती हाँसे लग गे, है नी? कइसने छोकरा कथे? बैकुंठ श्रीपति, विष्णु जी असन दमांद मिलही तोला। अइसे कही तब तो पार्वती हाँसे लगे, बबा, मैं तो किरिया खा के बइठे हूँ। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा हो सिया रामा। जनम जनम के घर हमारे, रामा हो सिया रामा। बरव शंभु मैं तो रहंव कुंवारी, रामा हो सिया रामा। बरव शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा हो सिया रामा। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओरो, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखों हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हों बबा, बरव शंभु नहीं तो रहंव कुंवारी। आशीष चंद्राकर परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शिवे जी ल बिहाव करहूँ अउ ओकर से विवाह नहीं होइस ना, त कुंवारी रहि जाहूँ, मैं शादी नहीं करूँ। अइसे कहि पार्वती विभीषण, ईसना, जितेन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन समझ गे, बस ये तो कसम खा हे, एला कतको भटकाबो त नहीं भटके भइया। कहे लगे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल, तोर पिता के घर में चल। सही कथो बबा? कथे, हो, शंकर जी बर मांगे ला आए हन। तब तो चले लगे, हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराजा, आप मन के चरण कमल पड़ गे, हमर जीवन धन्य हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, कइसे आगमन होय? कहे लगे, राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बर ना, तोर बेटी ल मांगे ला आए हन, तब तो खुश हो गे हिमांचल। इही बात ल नारद बता रिहिसे, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहिके बता रिहिसे। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही ददा? संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहन। ऐलान होगे ददा, चलो, कुन नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, अई काकर या? अई पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब किहिस। हमर गाँव जाथे, दू चक्की गुड़। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। चार पांच झन लोग लइका ल धर के आए। बिरकोनी से राम कुमार भैया जी के ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू चक्की गुड़ ला के हमर जंगल राज, चार पांच झन लोग लइका ल धर के ही, हाँ, बेंदरा पीला बरोबर। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, तब तीन चार झन के नी झोंकत हे वो, एक दोना हो जाय रथे। अब एक दोना होही त लइका पूछथे, सही नी? हंसिका परसवानी से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दोना होय रथे, लइका देखे रथे, देन दाई गुड़ कथे, चुप रह तो कहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले जाथे, हमर जंगल राज, हाँ? उधार कहीं काम होय, गांव भर अब आप मन आए हो, गंवई गांव के रीत फायदा हे गा। गांव निवास करबे ना, त सब ले एक परिवार बरोबर, सब घर, तोर घर काम हे तो आही, ओकर घर काम रही ते जाबे। अउ शहर में ते परोसी रबे, तोर पता तल नहीं बताय आदमी। हैं? अतकी बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अभी सब लड़की देखे ल गे रहिन गुरुजी मन सब एक बोलेरो। अब उधर ले हमर घर चल दिन, धन तो वही दिन में रहे रहेंव। अब महूँ पूजा करे ल जात रहेंव, माता आ रहा हे हमर गांव में। बड़े बड़े जवान जवान लड़की मन ला बड़े बड़े माता प्रकोप रहिसे, अउ ओकरे पूजा में व्यस्त रहेंव। चल न महाराज कहिके बलाय ला रहा हे, मैं जात रहेंव, ये मन जात रहा हे, मैं कहेंव मैं आथों पूजा करके, तुमन चाहा पीहू जाव घर में, हे नी? हाँ। गायत्री अउ गामिनी के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव रबे त सबसे प्रेम व्यवहार से, हाँ, जीवन बिताबे। ओते शहर में जा, काकरो से कोई मतलब नहीं हे दादा। वो पड़ोसी कहीं होही तेला नहीं बताय। सही एड्रेस हे त ते रायपुर में घूमे सकबे। फलाना घर का देवा नहीं जानते भैया, अउ का घर रोज चाहा पी के आथे तो कहा। ते नहीं बताय हो। हमन गंवई गांव में 10 किलोमीटर के अंदर ल बता देबो, एदे गली हरे, एदे घर हे, उकर घर में जइसने चौखट लगे हे कहीं। भले वो आदमी के परिचय नहीं, लेकिन गांव ला जानत हन, वो गांव ला हमर रद्दा ल बता देथन, अउ वो मन वो पड़ोसी के पता ल नहीं बताय, बस अतकी बात। अउ उड़ीसा में तो भूल से मत जा। उड़ीसा में एदे कते करेगा, ईदे, ईदे कही, अब ईदे कही 10 किलोमीटर रथे हो। हाँ, भोरहा मत रहे। उड़ीसा के आदमी मन उसने सही एड्रेस नहीं बताय हो, कते करेगा फलाना गांव, ईदे, ईदे। अब ईदे कहाथे मतलब समझ जाथे, वो 10 किलोमीटर ले वो पार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में चंद्रशेखर एवं निहाल 50 रुपया, मंगतू यादव के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया, शिव जी अउ पार्वती मैया के तैयारी करे लग गे। हमन फल दान करबो तब जाबो। फल दान के तैयारी होगे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सावन के महीना में, सावन के महीना में दिन तिथि धर दिन शिव जी अउ पार्वती के। सती अउ शिव जी के शादी कामे होइस हे? शिवरात्रि में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवरात्रि में। अउ पार्वती अउ शिव जी के शादी सावन के महीना, एकरे सेती सावन सम्मारी के उपासना महत्व हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन भजो में देवता चघा दूं, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात हन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कार्तिक आगे देवारी ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना तरसाथे ना, ए माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। ए नैना तरसाथे ना, ए माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया दिन तिथि धर दिन अउ देखिन माता जी अति सुंदरी गा। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। भाई माता जी के सुंदरता ल कोन पाही? आदि शक्ति ये लक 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 मेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, ते जान पिथोरा म भी रेंगत हो, यहाँ मोर के मन। खाना खा लिए, कतनी खाही, दू खाही, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करत हे शहर में, हमर गंवई गांव नहीं, यहाँ भांवर काट डारथे, यहाँ दे। एला, छोकरी हो, छोकरा हो, भांवर सबो के का, अउ एला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ देथे, अउ एला मुड़ देथे, मुड़ दिस हे ब्रो, वहाँ धनुष बनाथे अइसे। अउ एला रंगई रंगई जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे। अखिलेश के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे लगा रथे, है नी? ओला ऐंठबे त वो निकलही, ओला लगा। मैं नहीं कहा का मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप। कइसे? कोनो झझक के ते मेकअप हे वो? अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी पोत दिही त लहू चूहे सही नहीं दिखही। त फब जाथे तेकर नाम मेकअप ददा, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। त गा, ए तन ला तैं कति सजाबे। ए तन ला तैं कति सजाबे। तन ला तैं कति सजाबे। ए तन ला तैं कति सजाबे। जतिक सजाबे ओतिक सज पाबे। जतिक सजाबे ओतिक सज पाबे। निकल के तैं मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला तैं कति सजाबे। ए तन ला तैं कति सजाबे। ओ तन ला तैं कति सजाबे। ए तन ला तैं कति सजाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फालतू के सजावटी नहीं। फब जाथे तेकर नाम मेकअप, माता के रूप ला देख के ना साधु मन प्रसन्न हो गे, हे भगवान, माता जी अति सुंदरी हे। शिव जी बर रिश्ता तय करके जात हे साधु मन। चले लग गे कहाँ? कैलाश पर्वत। तब ए पापी चोला ला तार लेना सिया राम, चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने ओहा। तो हाँ, अभी मुंदिस ओहा, ओहा करे। हाँ, अभी मुंदिस, मोला डर लागथे, उसने लीले लुलाए बर आहे का रे कही। कम से कम ताली ला त बजावो, सब ला ताली बजाना। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहल्या ला तारे। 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 सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन वापस आए लग गे। शिव जी देखिस, कथे, "आओ, आओ महाराज, काम हो गे?" कथे, "माता जी अति सुंदरी हे महाराज, अउ हमन तीन तिथि धर के आ गे, शनिचर के तेल, एतवार के माइन अउ सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शनिचर के तेल, एतवार के माइन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे शिव जी, कथे, "भैया, शादी तुमन तय करे हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांधहूं, मोला का हे?" अइसे कही तब तो देवता मन गण मन ल कथे, "का जी, खर्चा ल हमन सब ल उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गण मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबोन की।" ओ दारी अइसने मड़वा नहीं भाई, समियाना वाला, डारा वाला, है नी? अब तो सियान मन कथे, "अउ नहीं, दू ठन डारा ल कोचको रे," है नी? हाँ, कहीं पूजा होथे तब तोरन पत्रिका बांधथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर डारा, मड़वा डारा गण मन डार दिन गा, अउ गण मन मड़वा डारिन त रात हो गे अंधियार, रात के चमक ले अंधियार हो गे। हव, उहाँ कहीं हलोजन मलोजन नहीं हे, कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहाँ लाइन वाइन नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो भाई, इकर नाव मत लिखो ना, तुमन धुरिया म लिखो, अब्बड़ गोठियाथो दुए झन। नाव लिखना है तो आप उधर बैठ के लिखो जी। हाँ, का नाव है? तो नाव का है? कहा, देती गए हो जात। अइसे गड़बड़ होथे ना, कथा बिगड़थे। वो दे, ओकर हावे ते मन उच्च मन ला देखे हो। कथा बिगड़ जाथे दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। मड़वा डार दिन, रात के हो गे अंधियार, इसने लाइन वाइन नहीं है वहाँ कैलाश में। कते वहाँ हलोजन खींची मारे बार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे करन बर या अंधियार हो गे, कते एक काम करो, मनिहार सांप ला लानो, अब मनी ल उलगही तहन अंजोर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनी ल उलगही ना, तब अंजोर होही। बड़े बड़े सांप, इति देखना वो सांप निकले हे। मनिहार, बड़े बड़े मनिहार सांप। अब मनी ल उलग दिन दादा, अतका मनिहार सांप हो गे, त मनी ल उगलिस ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे, हाँ? त तो एक्सीडेंट होथे, ओ तिर हाईवा आथे, तिर पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। है नी? अंजोर में मरिन धुन अंधियार में। हाईवा के अंजोर में पिकअप वाला झपा गे, अइसे चकचका गे, ओकर अंजोर में वो ठेसा गे, वो का हे? त नेत्र सही जात, ततकी प्रकाश ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कैसे करबो यार, एते जादा अंजोर हे, कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगलाव, आरी पारी लीलो, त आरी पारी उगले गा, रग बग, रग बग होत, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जान दे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कैसे नी जलत, रू कथे उड़ गे कहत रहत। ओ मनी नी उड़े दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक बिग बगा बग। गाँव भर के बिड़ही बाँची हो, बाँच गे का बाजा। कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव सोहागपुर में की। तुँहर गाँव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथे या, ये का बाजा? गाड़ा बाजा, दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथे ना आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी कहूँ कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूँ। जब भे दिही हो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया। तुँहर गाँव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबरी बाज। अतका सुंदर सो निशान आ गा, त निशान हे जिलेवा बाजा दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे हो, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झूला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूँ कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोन गोन के खाबोन कहा। तान तान के मारथे नी निसनिया। गोन गोन के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। त जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहा मार तो डारे हे, तब काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे, है नी? वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो कहात रहे, है नी? एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूँ, झिम जाम देख के मड़वा म चघ जाहूँ कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला हे गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, त एक हाथ, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शिव जी कथे, "ये काय?" तेल हरदी, चिटिया मिटिया नी चुपरों में हाथी से। त ये तो नेंगाय महाराज, नेंगाय ना। हव। तेल हरदी एला नी चुपरों, चिटिया। त ये तो नेंगाय, नेंगाय ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम करई। रात भर चुपराय लागथे ते ह, रात भर चुपरहू, कथे हव। त एक काम करो, भभूत ला लानो। त चूल्हा म तो एको दू कुल होही राख महाराज। नी पुरे, नी पुरे त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय कहिस। चिता के राख, हमन मर जाथे तेल छुआ मानथन। काकरो अर्थी जात रही तेल देखना पसंद कर, खुसर हो दा। लाना तेल देखबे, या एक दिन तो तहूँ मरबे, कोनो नी देखही त। कइसे? भाई, अंतिम यात्रा हे, ओकर तो प्रणाम करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर, शिव जी कथे चिता के राख ल लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख ल लान, हाँ, उही ल चढ़ाबो ददा तेल हरदी। शिव जी के तेल हरदी चढ़ाए बर चिता के राख ल लाने लग गे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण। मैं नाक दिही कहत रहेंव। अब ये जोकड़ हे ना, एकर कोई ठिकाना नहीं हे। बेला विचार कतका जुवान का बदल जाही। हाँ, वह फुग्गा बांध के निकलथे अइसे ऊपर दा। सबके फुग्गा हाथ में रथे, तेकर ह लीटी में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू मोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोरे बांधन कोमला। ओ दुई तेल अइसे अइसे, ये ला चढ़े ला। माता मन अछरा दे, अउ जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके, ये दे। मान लो ये शंकर जी हे, मोर थोरे बन हे वो दाढ़ी मेछा वाला हे, ये विष्णु, ये ब्रह्मा हे, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। वहाँ कई जन के राम में पूजा करई हूँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 चढ़ जाथे। हाँ, हाँ, 10 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, कथा पढ़े हे, तेकरे सेती। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे यशोदा, हाँ, पूनाराम ठाकुर, पुत्र जीवन ठाकुर, पुत्री वीणा ठाकुर, ग्राम जामली से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव जी तेल हरदी चढ़त हे। हाँ। हाँ, अमोदी सरस्वती मंदिर वाला भैया मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं की नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा रे मंत्र। तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जटार भैया निकल के हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल राज में कीरा परे हे अंते तंते। तोला का भइगे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भुइयां म गिरत हे त नइ बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नइ हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, वो लइका के संस्कार मत बिगाड़ो। बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुंह टार, मड़वा घर में मत रह झगरा करे। तब मरनी ह नी छोड़े अजरहा मन आजकल। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नइ रहतिस गा। त माटी दे बर गड्ढा कोड़ा, तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा वो कोड़ो, पहिली ओला पाट रे, त ओला पाटबो कहे के लगे। वो जियत जियत मर गयो। नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, चलो, चलो, नौहा खोरा, जल्दी जाना है बरात। तब तो शिव जी नौहा खोरा दी अउ नौहा खोरा के देवा कोर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भेखराम निषाद, सुपुत्री कोयल निषाद कोर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। नौहा खोरा के बइठार दिन शिव जी, निकालिस भभूत अउ चुपरे लग गे ददा। ओला सिंगार पसंद नहीं हे, हैं? आजकल के दूल्हा मन ला देखबे टिप टाप से रथे। वो नौ ठाकुर लऊ बोले सेविंग कर कहे। ओला बरात घलोक लेगे रथे, उहाँ अउ रोकबे चल। अउ रोकबे तेकर बाद परघनी होही गई। अउ शिव जी ल सिंगार पसंद नहीं हे ददा। अउ भभूत चुपरे लग गे, राख ल चुपरही ते बने दिखही वो। बड़े जान बागम्मल ल बांधी, सांप ल आइट दिस ओमे, सोढ़िया सांप। मुड़के दे पूछी कोचकाय, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। है नी, घुटवा म सांप, गला म सांप, भुजा म सांप, है नी, दूज के चंदा, जटा म गंगा, अउ मौर बांधी ते का, अंधरा सांप के, जटा मुकुट अहि मौर संवारा। एक ठन सांप, अंधरा सांप होथे, सोन चांदी ले जादा चमक, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं त, बड़ सुंदर हे देखने, दे। अइसे वाला मौर बांधो, अइसे। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली पहिरे, न अइसे वाला मौर बांधे, अइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दी अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे में। कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाई सौंपत बनी, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मौर बांध, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, चोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। बने गाना ला अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना में तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अब आजकल ते सुने सकस न बोले सकस। ता भगा के ले जा उड़ा, ये गाना ये हे। एकरे सेती सब तमाशा होथे। ता गा एक ठन अउ गाना चलत हे अभी, अभी, अभी माहौल चलत हे उसने। फूलमती तोला कइसे लागत हे? अब ठंडा में जाड़ लागत, तो कहा साल ओढ़े नहीं देखत हे। यहाँ तमाशा करत हे। भाई स्वेटर पहिरे हे, साल ओढ़े हे, तेला अउ पूछत हे वो आदमी, "ए फूलमती तोला कइसे जाड़ लागत हे?" तमाशा झन गोठियाथे। एक ठन अउ गाना हे, घड़ी के कांटा हा टीक टीक, त टीक टीक नहीं करही, टक टक करही अजरहा। अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे, जीवन में जियत हस। कइसे? त पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर घलो गाना गाए ना, हाँ, तहू हो, हाँ, भगवान में समर्पण रहा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप के मउर बांधे लगे शिव जी, अंधरा सांप, वो सोन चांदी ज्यादा चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतके जुवार सब देवता अपन अपन वाहन में बरात जाए बर वो मन पहुंचे लगे दादा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवार सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता देखिन शिव जी ले ना, तो राग भभूत चुपरे हे दादा। देवता मन कथे, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही नहीं जी। अतक सुंदर हमन पहिर के बरात जाबो कहि काय। अउ देखन ते दूल्हा इही भभूत ल रमाए हे, कइसे करा? त ओतकी जुवार विष्णु जी आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी आइस तब कहे लगे, का बात कथे, देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते हा, कहीं अइसने जकहा बूता सही रही गा। शिव जी ल देख के विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, अलग रहा, छोड़ो जकहा बूता एती किहिस। अउ बात ल सुन डारिस शंकर जी, शंकर जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ल हम बलाबो किहिस। सब देवता अलग हो गे। शंकर जी भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। भृंगी टेर सकल गन पेरे। वो बाजा जइसे बजाइस हे, जतका भूत परेत हे ते मन। हव। सब भूत परेत मन ला नेवता मिल गे। कउमुख ही विपुल मुख काहू। काकरो मुंह नइ हे, त काकरो मुंह च मुंह। काकरो हाथ नइ हे, त काकरो हाथे च हाथ। कोनो रेगरू टेटकू, त कोनो मोटा। काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मोर के टायर सब हुआ। भूत परेत मन ल नेवता दे दिस शंकर जी, आओ रे, चलो मोर बरात जाना हे। भूत परेत मन कथे, चलो रे, शंकर जी बलात हे, बरात जाबो। अपन लइक बाजा धरिन ओमन, मइनसे मुड़ी तबला काठा, मइनसे मुड़ी के तबला काठा, टाड़ानांग, टिड़ीनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस, फूट जाही तउ धर लेबो उनकी। अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चे को रे को रेत, अउ टूट जाही त कथे, बरात जाबो तिहिंचे कोड़बो। सब काम तो मसान गड्ढा हे कि। चलो बरात। ये भूत मन निकले लगे शिव जी के बरात जाए बा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिर्गा के मैं अध्यक्ष हंव, ते ह किहिस। भूत परेत के राजा हे शंकर जी महाराज। ओला देख डारिस विष्णु जी, देवता मन देखिन, कथे, "महाराज, यहू मन बरात जाही का?" कथे, "हव।" "अरे, जे गांव बरात जाही, तुंहर तो घरो घर तहलका मच जाही का, एमन ला कइसे बरात लेगबो?" तब विष्णु जी नारद ला कथे, "नारद।" "कइसे?" "एक काम कर, शिव जी संदेश बता।" "कइसे?" "भले नेवता नेवत दे हे एमन ला, लेकिन एमन घर में रही भई, बरात नइ जाय कहिके बता देबे, जा।" नारद आ गे, दोनों डहर के सक्का हे वो। नारद ह, लड़की पक्ष अउ लड़का पक्ष। पहुंचे लग गे, नारद जी प्रणाम करिस, "हर हर महादेव।" "आव, आव नारद, आव। कइसे आत हो?" कथे, "विष्णु जी संदेश भेजे हे महाराज।" "का संदेश?" "ये नेवता भले एमन ला दे दे गा, भूत परेत मन ला, लेकिन एमन ला बरात नइ जाय कहत हे।" "कोन ह?" "विष्णु जी ह।" "काबर?" "एमन जही तुंहा, तहलका मच जही कथे भई। एमन ला देख के भय होही कहत हे, तब बरात नइ लेगन कहत हे।" तब तो शंकर जी कथे, "देखो भइया, मैं नेवता तुमन ला दे हंव, तइसने यहू मन मोर मेहमान हे जी। अउ इंकर बिना मैं बरात में नइ जांव। ये आधा झन ला छोड़हूं, आधा झन ला कइसे? एमन ला मैं बलाय हंव।" "नहीं भई, विष्णु जी उसने कहत हे, एमन ला नइ लेगन कहे।" "त एक काम कर ना नारद।" "कइसे?" "बिहावेच ला कैंसिल कर दे, तमाशा खतम कर।" शिव जी कथे, "बिहावे ल कैंसिल कर दे, वो बड़े घर होही नी, अउ बने छोकरी होही त ओकर बर दूल्हा छोकरा खोज डारही, बिहाव ल कैंसिल कर।" देवता मन कथे, "ये शादी नइ होही त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नइ। अब ये दूल्हा कैंसिल करत हे यार, कइसे करबो?" विष्णु जी ल कहत हे नारद हा, "वो तो बिहावे ल कैंसिल कर देव कथे गा।" "अरे बिहाव कैंसिल होही, कइसे बनही?" "त कोई उपाय बना महाराज।" "एक बात हे।" "कइसे?" "ले देवता मन, हमन भाग जाबो, हमन उहां व्यवस्था ल बनाबो, ये भूत परेत मन पाछू आही।" अइसे कहि दिस गा, "जा, शंकर जी ल कहि देबे।" फेर आगे नारद हा, "हर हर महादेव।" "फेर आगे जी?" कथे, "हव।" "काबर?" कथे, "लेगबो कहत हे महाराज बराती यहू मन ला।" "हाँ, लेगबो कही त शादी में जाबो भई।" "त एक काम हे।" "कइसे?" "देवता मन अगुवा के जाबो कहत हे, हमन आगू में रबो कहत हे। त एक काम कर नारद।" "कइसे?" "देवता मन ला अगुवा के भेज देव, सब झन तुमन चल देव, उहां बराती जाहू अउ रसगुल्ला खाहू, नाश्ता करत रहो। अउ ते ह?" कथे, "मैं इकरे मन सन आहूं," किहिस गा शिव जी। "दूल्हा कहत हे, मैं ये भूत परेत सन आहूं बाबा, तुमन अगुवा के जाव, बने बने पहिरे हो ते मन।" फेर नारद आके बतइस, "वो तो उंकरे मन सन आहूं कथे गा।" "ले ठीक हे, काकरो सन आय जाही तो, हमन अगुवा के जाबो, उहां संभालबो," किहिन गा। "त कामे जाही जी दूल्हा बरात?" कथे, "नदिया बइला।" "अउ कतक गांव ले रेंगही बइहा? एक काम कर नारद।" "कइसे?" "जा शिव जी ल कबे, मोर गड़ूर में बइठ के आही।" अइसे किहिस गा। अब गड़ूर में बइठही मतलब उड़ही, भूत परेत मन छूट जाही, शंकर जी अगुवा जाही के वो जमा हे। दूल्हा अगुवा जाही कहिके। फेर पहुंच गे नारद, "हर हर महादेव।" फेर आगे, भूत मन ओला गुर्री गुर्री देखे नारद ला। "ये हमर जवई कैंसिल करत बइहा, ये लिट्टी वाला हे," कही। हे नी? नारद फेर आगे, "काय?" कथे, "नहीं, बरात जाबे।" "त जहूं त कहत हों जी।" "नहीं गा, विष्णु जी अपन वाहन ला देत हे। काला? गड़ूर में बइठ के जाबे।" नंदी रोए लगे गा। "आन दिन हमर ऊपर चढ़ा, अब आज बरात जाय बर दूसरा हम किराया करबे," कहा। विष्णु जी के गड़ूर में बइठबे किहिस नी, शंकर जी कथे, "अरे, रो धो मत, चुपे रह रे ते ह," किहिस। "मैं बोलत हों ना, चुप रह।" नंदी चुपे हो गे। नारद ला कथे, "का कथस?" "नहीं, गड़ूर में बइठ के जाबे।" "त मोला नइ देखत हस जी, गड़ूर अउ सांप के जमथे। सांप ला देख के गड़ूर चाबे ल दउड़थे, हे नी, गड़ूर ला देख के सांप ह पल्ला भागथे। अब मैं सांप, सांप डेड़ू ला रोइया हूँ, ये बागंबर पहिरे ते में बड़े जान सांप ह कसा हे, अउ गड़ूर आ जाही, ये सांप भाग जाही त ते संभालबे। ओमे बागंबर में किलिप मिलिप बटन वटन थोरे लगे हे बाबा, वो सांप में कसा हे। अउ गड़ूर आ जाही अउ सांप ह भाग जाही त कइसे ते धर रबे का बागंबर ला? तमाशा गोठियाथस। नी जमे, हम नादिया बइला म जाबो न खींचो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो गड़ूर ला तुही मन बइठो जाव। वहू कैंसिल हो गे गा। कइसे किहिस जी? कथे, नहीं भइया, वो नी जमे कहाथे। कइसे? वो तो सांप पर होएगा। अउ गड़ूर जाही, सांप भाग जाही, गड़बड़ हो जाही। कइसे? नी जमे कहाथे। नादिया बइला, अउ कहीं हो जहूं कहाथे ना, हाँ। ले चलो देवता मन अगुवाव। अब बाजा ल बजाइन का मिरदंग ल देवता मन, तना ना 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 करत। भूत परेत मन ला जोश हो गे, हमन ला कैंसिल करत रहिस रे लेगे बर। अइसे बजाव रे देवता मन के बाजा झन चले कहाथे। कंपटीशन देवता अउ भूत परेत मन। अच्छा बजाव रे जोर से। अब भूत परेत मन हाड़ा वाला बाजा इंकर ददा। अउ फूटे टूटे, ये हाड़ा फूटही त उत्ते अउ नामदार। अब ये मिरदंग ह फूटही त 3 दिन छवाए बर लागथे। एमन तना ना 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 कहिके बजाइन गा। हाड़ा बाजा इंकर निकलिस ददा। तब भोला के बराती हो, जाही मांझल देवघर जाही हो। जाही हो, रावा जाही हिमाचल के घर जाही हो ना। रेते लग गे ओमन, भूत परेत मन। जोर से बजाओ रे। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। वो तो तीन चार घांव ठेंत दे गा, वो ताल बिगड़े त बने। तीन चार घांव ठेंतते रहे जा। ताल वाल से मतलब नहीं हे, उनकर बाजा ल बिगाड़ना हे ओमन ला। इनकर ताल मात्र से बाजत हे। घितिन ना, घितिन ना, कहाँ के ना घितिन ना? वो तो चेको रेको ठर्रस ठर्रस टाणानांग टिड़िन करत हे तो ना धिनी ना चलही। कइसे? ये डहर ले कलाकार हमन खैरागढ़ डहर जाथन ना, सब रामायण में सब जात रहिथे तुंहरो गांव के, हे नी? अउ रामायण में ओती जाबो नहीं, त खैरागढ़ डहर सब संगीत शास्त्री चलथे। हव, धितिन ना ना, धितिन ना वाला हे ओती के मन। तबला ल बजेथे, तन न न न न, अइसे करथे। अउ ओती हमर चलिस गा, त छत्तीसगढ़ी वाला बात, हाँ, धाका टिन्ना धाक, अइसे बक खाक देखथे ओमन, इमन कइसे बजाथे भइया, फूट जाय के लइक कथे, नइ फूटे, तुमन अइसे छियत रहा, घितिन ना, घितिन ना वाला, हमर मन कर नइ चले उसने छिये वाला। खैरागढ़ डहर जाथन नहीं तो ओमन बजइया तुमन देखे लागथे। से, हमर मन कर आंगन पेट सब रथे गुरुजी, अउ तुमन एके झन में वहाँ मनमाने गत काथो कथे, तब भगवान के दया हे, तुमन छियत रहो, 12 ठन ल दो कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो अब्बड़ कन बाजा उनकर मन करा, हमर मन के दे पेटी ढोलक गोला। लेकिन भगवान के दया हे, पूरा छत्तीसगढ़ ल घूमत हन हमन। अभी 7-9 अप्रैल तक एको दिन खाली नइ हे। हाँ, कृपा हे भगवान के, चलात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कृपा ओकर, हे नी? जगह जगह समय दे नइ सकत हन। अभी तो आए हन अउ, हाँ, अउ लेगे रिहिस, डाल गिस का, का ठाकुर कथे ओला? भाव सिंह ह, हाँ, वो लेगे रिहिस। समय होही का कथे, अभी बाते झन कर, 9 अप्रैल के बाद ये बलाबे सोच भाई के, हे नी? अभी तो खालीच नइ हन, कइसे करबो? कृपा हे ओकर भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? दसरहा के दिन 1.5 लाख के प्रोग्राम, एके ठन। वो दे, वो यूट्यूब वाला बइठे सत्या ठाकुर जी, हाँ, ओकरे माध्यम से, अउ जैन मन के उहाँ भव्य, हाँ, फंक्शन रहिस हे। दसरहा के दिन अहू महाराज 1.5 लाख देबो किहिन, 2 घंटा बर। हमन नी जान के, हमर गांव रावण मारबो बाबा, कहाँ जात हव? साल भर के तिहार हे जी, 12 महीना त हमन बहिर में रथन, उही दिन गांव बहू बेटी मन सब देखथे, कई झन तो जाने नहीं हमन। आधा रात के जाबे, बिहनिया फेर निकल जाबे, ओकर बबल चिन्ही बा। अउ गली में एको दिन निकल जाबो नहीं, "ए, कहाँ के महाराज हे, ये तो हमर गांव दुखही।" अई कते कर रथे, कथे तो ओकर घर ही नहीं देखत हे, शंकर जी के मंदिर हे ती करा, अइसे कहे। तागा, कई झन बहू बेटी मन नहीं जाने, वो यूट्यूब में देखथे, कुड़ेरा दादा, "अई, ये तो हमर गांव के कते कर रथे।" कई झन चाह पिए ल जाथे घर में, "कहाँ हे महाराज?" कथे, "वो तो बनवास निकले हे, काला रही घर में।" 12 महीना ठेलहा नहीं रहा हम। कृपा हे ओकर, दया हे भगवान के, जो आप मन के दर्शन मिलत हे अउ सब श्रोता मन हमन ला आगे बढ़ात हो दाई ददा हो। तुही मन प्रेम नहीं करते हो तो हमन कहाँ आगे बढ़ते हैं, हे नी? छट्ठी में बर बिहाव, मरनी हन्नी, गणेश पक्षा, दुर्गा पक्षा, पितर पाख, 12 महीना ठेलहा नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे मनीष यादव, विराट पाली, भोजनाथ यादव, गायक जी, कलाकार लक्की, हाँ, सुंदरानी, रायपुर स्टूडियो, हाँ, कैसेट नाम बेटा मोला, हाँ, प्यादे का गा धुन? प्यारे अमृत होही ना? हाँ, प्यादे अमृत वाला। एकर कैसेट बने हे कहा तो कलाकार के, हे नी? मोबाइल नंबर, हाँ, 877061, हाँ, 4731। हाँ, ये नंबर में संपर्क कर सकथो तुमन, कैसेट बनाहू ते कहा तो। हे नी? ओकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। आओ, आओ, समय दे के पढ़हूँ। हाँ, वो पढ़ई पढ़ई हो जाथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के बराती चले लगे, देवता मन के बाजा ठप होगे ददा, इकर चलथे। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। रे को, रे को। वो तो रंग रंग के बजाए अउ गाए गा भूत परेत मन। चले लग गे बराती। अउ जइसे गाम गिन, त आघू म देवता मन रहय। अउ देवता मन ला देखिस त बराती मन घूमे लागे। बरतिया मन ला देखे बर आई, अब्बड़ सुंदर बराती आहे, त आघू म इंद्र देवता रहय। इंद्र देवता अउ पाछू म सब देवता मन इंद्र ल देख के गांव के मन कथे, "इच दूल्हा होही बहिनी, अब्बड़ सुंदर हे," कहा। अउ जाके पांव परी, "तिही दूल्हा हस का?" कहा इंद्र ल। इंद्र कथे, "ए, सोच समझ के बात करो। तें नी होस दूल्हा?" कथे, "हां।" "त कोन हे?" "दूल्हा के नौकर हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "दूल्हा के नौकर हों मैं।" हां। त कते दूल्हा हे भइया? त फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी रहय, चतुर्भुज। विष्णु जी ल देखिन, कथे, "बस, इच होही यार दूल्हा।" वो दूल्हा ला देखे नहीं हे। ओला पांव परिन, "प्रणाम महाराज।" कथे, "खुश रह।" "हे नी, तिही दूल्हा हस गा?" कहे लगे, घुसिया गे, "मैं नी हों दूल्हा।" "त कोन हस?" कथे, "दूल्हा के दोस्त हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र आघू में ते कहाथे, "दूल्हा के नौकर हों।" जब नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही ददा। नौकर अतक सुंदर। बीच में गिन विष्णु जी, वो दोस्त हों कहि दिस, जब दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। फेर आगे बढ़िन, त चरमुड़िया रहय, ब्रह्मा, ओला पांव परिन। हां, "तें कोन हस गा?" किहिस, त ओकर दाढ़ी वाढ़ी पाक गे हे गा ब्रह्मा के। वो दे, वो तो ब्रह्मा हे, हे नी? अउ सरी चुंदी मुड़ी पाक गे ब्रह्मा देवता। अउ वो वेद पुराण धरे चतुर्भुज चार ठन मुड़ी, ओला पांव परिन, "प्रणाम महाराज।" "तें कोन हस गा?" अब ब्रह्मा ल बड़ा मरना होगे। आघू में इंद्र ह नौकर हों कहि दिस, संग हे नी, विष्णु जी कथे दोस्त हों कहि दिस, अब मोर दाढ़ी पाक गे, दोस्त हों कहूं त नी फबे। त का किहिस ब्रह्मा, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पिता हे ना, सृजन करता हे, "मैं दूल्हा के ददा हों।" त वेद पुराण धर रहय, अब वेद पुराण धर रहय, तब कहे लगे गांव म, "त ये पोथी पुराण ला काबर धरे हस महाराज?" कथे, "पंडिती घलो करथों ना।" "त ये सब ल धर के काबर आहे? पंडिती करथस, अच्छा बात हे। त बरात आहे, त साखोचार कोन पढ़ही?" "हम पढ़बोन जी। दूसरा थोरे पइसा कौड़ी देत रहबो," कहे। हे नी? "हम पढ़बो," किहिन, खुश होगे गांव म। नौकर अतक सुंदर, ओकर दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतका सुंदर, त दूल्हा कतक सुंदर, हां, आथे देखबे तोर बड़े बबा। बहुत भूत परेत मन पेलिन ददा। जे देखे दूल्हा ल देखे बर जाय, वो त आघू ल देखे, वो पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहाय, "दिन मान कपाट देथस?" घर के मन कथे, "दिन मान कपाट नहीं, जे वो बराती परघही ते मरही, ओकर बबा नी बांचे," कहा। वह लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। "आना रे निकल," कथे, "नी निकलन वो, हमर गांव के मन मरबो, अब नी बांचे।" वो तो यमराज आहे तइसे लागथे। घरो घर कपाट लग गे, कोनो वहां दरी जेठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया गा। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी लानन केहेन जी, जब ले ओतका जुवार ले हमन आय रहेन ते कोनो कोनो पूछत नहीं, कते दूल्हा हे कहिके।" कइसे? अउ जतका जुवार ले हमन आय, हमन ल कुकुर नी पूछत। नारद ल कथे, "कोई तो उपाय बता महाराज।" नारद हिमाचल कर चल दिस। हिमाचल ल कथे, "हिमाचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आय हे, सब देवता मन बराती आय हे, त स्वागत नी करो, अइसने कोनो बराती लानही का? कोनो झझक के मर जाय के लइक। अरे कोनो ल लाने अतिथि, उंकर स्वागत करना हे। चलो।" का करे, डरे बले दरी जेठइया मन गिन, दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गिन, अउ सरबत पियइया गिन, त देवता मन बने सरबत पियइन ददा, देखे देखे ल भाथे। अब भूत मन डहर गिन, भूत मन डहर गिन त एकर मुंह नहीं हे, ते आघू म बइठे रहय, ओकर मुंहच नहीं, वो आघू में। अउ सरबत वाला आइस, "लीजिए सरबत," मुंह नहीं हे ते पीही। त वो पार सजरा जल मुंह, वो दू गिलास धर डारिस, अउ दू गिलास धरिस त सरबत वाला कथे, "ए, ते कइसे दू गिलास धरथस?" वो कहे लगे, "तोर आंखी फूट गे हे, एकर मुंह नहीं हे, नहीं देखत हस? एकर बांटा ल कोन पीही? हम पिएंगे जी," किहिस। अउ दू गिलास पी दिस गा। वो पार फेर आगे बढ़िस, त एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं हे, अउ हाथ नहीं ते कइसे धरे सरबत ला? "लीजिए सरबत," कथे, त वो पार के जादा हाथ वाला धरिस दू गिलास। घुसिया गे सरबत वाला, "जे पाथो ते दू गिलास धरथो, तेला नी देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़ गे, त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। "लीजिए सरबत," कथे, त मुंह पाछू डहर। अरे, ओती चल दिस वो, पाछू डहर। "लीजिए सरबत," कथे, मुंह वाला कथे, "वो पार जाना।" त मुंह तेती भाई, हाथ तो ओती तो कहा, त कइसे पीबे? अइसे धरेंगे, धार लेगेंगे कि एक हंसी एक मरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उहां ल जेवनासन बइठार दिन, त देवता मन ल बने भोजन दिन गा, अउ मुंह नहीं हे ते आघू म बइठे। भूत हा, भाई जे पानी नइ पिए ते भात खाही का? त ओला जबरदस्ती बइठा रहे बरतिया म। उसने, मैं तो नइ खांव भइया, काबर बइठना, तोला का करना हे, झोंकाबे अउ मोला देबे यार कहे। उसने करथे बराती मन घलो, मैं नइ खांव भइया, मोर पेट अच्छा, बइठना, तोला का करना हे, नइ खास ना, हाँ, झोंकाबे, एती सेलिंग करबे। हमन धरबोन कहत रथे। बरतिया मन उसने, वो भूत ला घलोक बइठा रहे, पतरी वाला, इतका पतरी पोरसे बा। देखिस त ओकर मुंह नइ हे, ये पानी नइ पीते भात ला खाला कही, पतरी नइ दिस गा। वो पार बढ़िस, त सजरा जल मुंह जेकर नइ तेकर। एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ओए, सब्बो पतरी ल दे, सब्बो ला।" अउ ये मन ला कथे, "इहां ल बांचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जठई ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पतरी ला 7-7 हाथ लंबा चौड़ा। पोरसइया मन आइन ते मन कथे, "भात खाही धुन सुतही दई," कहा। हे नी, उसने सुते के लइक जतना जठई त नी हो। भात खाही धुन सुतही, अब पोरसइया मन आइन गा, अरे मजाक में जठा दे होही पतरी ला, भात ला थोरे खाही। एक घांव अइसे उलदिस, उलदिस तब मुंह ला अंते कर दे हे। सब ला उलद डारी तब बस कहा, नइ हे तऊ काला। दार वाला आइस, वो दार ला उलदिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत ले भात नइ हे, साग वाला कथे भात नान कहाथे। अउ भात नानी साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ए पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय, वो तो पतरी नइ रेंगे। ओकर बाद ओमन ला भोजन दिस, शिव जी जेवनासन बइठ गे। शिव जी ल ढेड़हिन सुवासिन मन कहा, हे नी? शिव जी पूछे लगे, "का साग हे वो?" अइसे कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नइ खांव बरी वरी," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। मैं बरी वरी नइ खांव किहिस शिव जी। बरी बनाय के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी ल बना, अउ बादर होगे त वो तरी तरी अमटा जाथे। उसने बरी ल थोरे खाबे। जेवनासन बइठारिन अउ शिव जी ला निकालिन गा। हाँ, जइसे जात हे तब, हाँ, डिरोठी में मैना माता आरती धर के निकले हे, दूल्हा के स्वागत करबो कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप डरू लरो हे, सात सखी ओती, सात सखी एती, अउ जइसे पहुंचिन हे, आरती ल देखिस, हाँ, शिव जी ल देख के आरती ल पटक डारिस गा मैना। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा बूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन का का करोथे, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के, हाँ? ये टिपेच में रथे आंसू। ई कहिते पला ले बांधा फूट जाय। हमर सो खर्रा पर गे दादा। छोकरा मन के, हाँ, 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 कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नइ हे, काला रोही। अउ माता मन ओखी चाहिए, एक कनी बात, तीजा जाथे तिहां रोथे, तीजा जाही तिहां। बने बने राय कब आय नोनी, कथे परन दिन आ भौजी। बने बने रथस या, कथे काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा के हे तिहां। अइसे, वो टिपेच में रथे आंसू हा। ई कहिते पला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू निकलथे, कहां जाथे वो तुमन ला पूछत। एको झन नइ रोहे वो, त आंखी ले आंसू बहाथे ते हा कथे। अउ कट्टा तरिया म जाथे, मुंह म आथे ना, अब मुंह म आथे कोन कोन चीखे, भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बता, दूसरे के आंसू थोरे चांटबे हो। हमन ला चांटे हे, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 कोन जनी का करम करेन बेटी, ते अइसने वो दूल्हा भेजे हे नारद हा। नारद ओतकी जुवार पहुंच गे, मैना, जेला ते जगहा बूता कहाथस, उही त अजर अमर पति हे। तोर बेटी के मांग के सेंदूर नइ मेटाय। अउ जेला बेटी कहिके रोवत हस ना, उही जगत माता हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। वो आदि शक्ति हे, जगत के माता हे। वो लीला करे बर तोर बेटी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंसी खुशी से कन्यादान कर, हे नी? तब तो मैना अउ हिमांचल पार्वती निकाले लग गे। दुल्ही दुल्हा बइठ गे, साखोचार शुरू हो गे ददा। ब्रह्मा बइठत रहय, नारद आगे, "ते कहाँ बइठबे गा?" "डोकरा ढाकरा कतक जुवार ले करत रहे पूजा, मैं पढ़ देथों," किहिस। ब्रह्मा कथे, "बने होही ददा, हल्का होही," कहे। नारद बइठ गे अउ पूजा करे के शुरू करिस। अउ नहीं त साखोचार में तीन पीढ़ी के नाव ल बताए लागथे। अउ शंकर जी अउ पार्वती बइठे हे, नारद कहे लगे, "महाराज, हे नी, आपके पिता के नाव बताओ, तोर ददा के नाव बता," कहा। शंकर जी कथे, "सबके ददा त मैं हरों ददा, अब मैं काकर नाव बताऊं?" "नहीं, तीन पीढ़ी के नाव बताना पड़ी महाराज, तब साखोचार शुरू होही।" ब्रह्मा सोचत हे, मैं बराती मन ला कहि देंव, भरतिया मन ला कि दूल्हा के ददा हूं कहिके, अउ अंते नाव ले दिही ते मोर क्रेडिट बिगड़ जाही कहा। ब्रह्मा के पोट पोट होत हे। नारद ला कथे, "मोर पिता के नाव कथस?" हाँ, नारद कथे, "हव।" "मेरे पिता ब्रह्मा को जान।" अइसे किहिस गा। वो जगत पिता हे ब्रह्मा। त शिव जी का कहाथे? "मेरे पिता ब्रह्मा को जान।" अइसे किहिस, ब्रह्मा कथे, "हाँ, जी जुड़ाइस ददा। मैं कहि दे रहेंव, दूल्हा के ददा हूं कहिके, आज मोर लाज ल राख दे महाराज।" "मेरे पिता ब्रह्मा को जान।" हाँ, ये पहली पीढ़ी। दूसरा पीढ़ी महाराज, ब्रह्मा के पिता, "मेरे पिता ब्रह्मा को जान, अरे ब्रह्मा के पिता विष्णु को मानो।" अइसे कि काबर ओकर नाभि कमल से ब्रह्मा प्रकट होय, विष्णु जी के। त मोर पिता ब्रह्मा, ब्रह्मा के पिता विष्णु। अब एक ठन अउ पीढ़ी नाव बताता त महाराज, दू पीढ़ी होइस, एक पीढ़ी ल अउ बता। "मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, अउ विष्णु के पिता हम ही बैठे, हम की जानो।" अइसे कहि दिस गा। अपने कले शुरू करिस, अपने कले खतम कर दिस। "मेरे पिता ब्रह्मा को मान, ब्रह्मा के पिता विष्णु, अउ विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जान," कहि दिस। विष्णु के पिता मैं हरंव। गांव के मन कथे, "अई, विष्णु के ददा तोला का करना हे, साखोचार ला होन दे ना।" अइसे किहिस गांव के मन। तो पीढ़ी से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर ददा ब्रह्मा, ब्रह्मा ददा विष्णु, विष्णु के ददा मैं हरंव भइया, अउ कोनो नइ हे दुनिया में। सृजन करता, पालन करता, संहार करता, खतम करना तमाशा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साखोचार शुरू होय लग गे, भांवर परिस, ओकर बाद राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर हो, तहन टिकान हो, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा हो, त नाली मंद पी पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे राजा मन के मुसरनी। शिव जी पार्वती बइठ गे, सुंदर धर्म टीका होय लग गे। तब कोना तोरा टीका ए नोनी, अचारो, अचारो वो, अचारो बंजहर, कोना तोरा टीका ए धेनु गा, अउ मोरो दाई, कोना तोरा टीका ए धेनु गा। कोना तोरा टीका ए नोनी, अचहर बचहर वो, अचहर बचहर, कोना तोरा टीका ए धेनु गा, अउ मोरो दाई, कोना तोरा टीका ए धेनु गा। हाँ, जेन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही शिव जी अउ पार्वती के, तो भगवान के मस्तक में गुलाल लगा के टिकावन अर्पण कर सकथो। दाई मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित। एही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, एही धरा मा ले धरा में ना। एही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, एही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचारो, अचारो। भैया जी मन, भगवान के चरण कमल में। पीली बाई 50 रुपया, मधु उमंग 30 रुपया, अंश साहू 10 रुपया, भागीरथी परदेसी ठाकुर 20 रुपया, हाँ, अमरावती, हाँ, बेद बाई ठाकुर, सुहद्रा सावित्री ठाकुर, मुकेश्वरी 50 रुपया, हाँ, महिमा माही सिमरन मनिका, इकर ओर से 20 रुपया, शिवा दुर्गेश 20 रुपया, कुमारी हिमांशी खुशी ठाकुर 40 रुपया द्रव्यदान, कुमारी कुंती ठाकुर 50 रुपया, कुमारी सीमा ठाकुर 20 रुपया, कुमारी लेखिका साहू 50 रुपया। हाँ, माता मन द्रव्यदान अर्पण करत हे 51 में। हाँ, खुशहाल 10 रुपया, मोविन 10 रुपया, और रीमा ठाकुर 10 रुपया, श्री पुष्पेंद्र वैष्णव 50 रुपया, दुलरवा थानू, हाँ, केवट 20 रुपया, कुमारी रिंकी लकेश्वर ठाकुर गांजर से 50 रुपया, मित्रा कुमार एवं कांसीराम 50 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय। गुरुदेव से निवेदन अउ साथ साथ जतका सुनइया मन से निवेदन, अतका सुंदर कार्यक्रम हमर गांव में आए हे सम्मान्य कामता सागर से महाराज जी के। द्रव्यदान अर्पण। अउ आप सबो झन पइसा ला गोठियात रहू, त कार्यक्रम सुने बर नइ मिले। तेकर सेती लास्ट में गुरुदेव सबके नाम लिही, अउ ओकर बाद सबके नाम घोषणा होही। अमोदिक विशाल के ओर से द्रव्यदान। राजेंद्र सिंह ठाकुर खुसरूपाली 50 रुपया, कुमारी भूमिका सानिया जीतू 20 रुपया, कुमारी, हाँ, होम्या नाव्या और परदेसी ठाकुर 20 रुपये द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से रामचंद्र की जय। गुरुदेव से निवेदन। सुंदर द्रव्यदान अर्पण करत हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेलो, गांजर से आए वाले गाड़ी वाले भाई, जहाँ कहीं भी हो, अपने गाड़ी के पास पहुँचे। सुंदर टिकान होए लग गे, अउ टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा होए लग गे। कर ले सिंगार वो बेटी, जावे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा होए लगे पार्वती मैया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय बड़ा देव बिल्डिंग साहब, लेखराम ध्रुव, परसवानी महासमुंद से द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बिदाई होए लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। गंवई गांव भई हो, पार्वती थोरे धराही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होए लगे पार्वती मैया के, जम्मो बराती वापस आत हे अउ शिव जी नादिया बइला म बइठारे हे भोलेनाथ पार्वती मैया ला। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत। वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। सुंदर, बराती से वापस आत हे पार्वती मैया, बइठे हे पार्वती नादिया बइला में, अउ शिव जी लेगत हे ओला। कन्हो जगह ओकर सन गोठियाइस नहीं, न ओला कन्हो जगह उतारिस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुके न भूके दई? उहाँ घरतिया बरतिया रही ते भले नहीं गोठियाइस, अभी दुई दू हन त नहीं गोठियातिस।" शिव जी संदेश दे, देखो, नारी लेवा के लानना हे तब कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो तुमन। कइसे? अउ नावा नेवरनिन आत हे, त ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब वो लक्ष्मी कीमत हे। तब तो कलश राखे रथे अइसे, कलश नहीं राखते वो। आजकल पहिली डोकरी मन नहीं जाने, अभी तम ही के हो। अइसे कलश ले बेटी ला उंडा दे। जीवन में एके घांव शादी हो कहिता, अउ वह 17 झन ला बनात रही त उंडाते थोरे रही बाबा। वो तो उंडाता रहे के घर ला उंडाही अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती डायरेक्ट लेगे लग गे, न कन्हो जगह गोठियाइस नहीं, न कन्हो जगह ओला उतारिस नहीं। ये सूत्र हे। वो तो जीवन भर बर तोर जीवन संगरी बनत हे, हे नहीं? ओकर सन तो जीवन बिताना हे तोला। कम से कम नियम के पालन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ विचित्र हे, कहीं मोटरसाइकिल में मई लोगन बइठ गे नहीं, त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहा। अउ बढ़ाव का कथे, कहीं ठेसा जबे आ जा रहा, परान छूट जाए। ये बात भाई, नारी हे, परिवार बइठा रहे, कम से कम, हाँ, बने चला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आजकल पहिली अब्बड़ मर्यादा गा, हो। पति ल प्राणनाथ, स्वामी, देवता बरोबर समझे। आजकल अब बदल गे सब गोठ बात। नावा नेवरनिन नहीं त अब्बड़ प्रेम, नावा नावा आए रही त ये जी कथे, नावा आथे, हम सुने तेला कहाथन भाई। नावा नेवरनिन नहीं त उसने कही, ये जी कही तो, वो टूरा कहीं बूता करत रही तो दौड़त आ जाही, काय जी कही, काबर वो तो जी पर गे, कइसे करबे? ये जी तहन काय जी, नावा गोठ हे पहला। एको झन गुड्डू आगे, अउ गुड्डू आगे त गोठ बदल जाथे, ए गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी, दूसरा नंबर के गोठ। उहाँ ले ये वो, काय वो, ये तीसरा हे। कन्हो गाँव चल दिस, अब एके झन ला देखथे त पूछथे कई झन, "अरे अकेली आई?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ।" हस्बैंड अतका दिन ले हाँसत रहिथे, फभत रहिसे, अब बैंड हो गे हे, ओहा कहे। बैंड मतलब टेड़गा अउ काय। पति बर शब्द हे वो हस्बैंड। कइसे? पहिली ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, उहाँ ला हस्बैंड, वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे। ये डोकरा, का डोकरी? तोर तो गोठे सुहाय नहीं, तोर मुंह देखे नहीं भाय कहा। अब एती गाना चलत हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम ह सफल होही। एक जनम बर ते पति अउ पत्नी बने हस, अगले जनम में का बनबो तेकर कोनो गारंटी हो, कोनो रजिस्ट्री हो हे का? त कम से कम एक जनम ला सफल बनाओ, तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त जीवन भर के साथी हो, कम से कम ओकर, हाँ, जीवन ह बने बीते, खटपट होबे त गिरस्ती आनंद कइसे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया न सन गोठियाइस नहीं ना, ओला लहुट के नहीं देखिस गा, डायरेक्ट कैलाश लेगे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बातचीत नहीं करिस, वो तो जीवन भर गोठियाना चाहिए ओकर साथ। शिव जी सूत्र बतात हे, अरे नारी लेवा के लानना हे, कइसे लानना हे? आजकल तो बड़ विचित्र हो गे, मर्यादा नहीं हे। गोठियाए बर वइसे टिकान चलत रही तो मऊ ला खसका देथे कि गोठियात हे। वो टिकइया ओकर कनपट ला टीप के जात रथे। हाँ, हम देखे हन तेला कहा। त गा। अब तो कोरोना में शादी होइस हे, कई झन मन कोरोना में शादी करिन त उमन झंझट होथे अभी। पांच झन के आर्डर रहिस हे, हे नी, शादी होगे कंजूसी में। हेमंत चंद्राकर के ओर से द्रव्यदान, नमन चंद्राकर के ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कोरोना काल में, हे नी, शादी कर दे, कोनो सगा नइ आय, लुगरा कपड़ा बांचही कहि कंजूसी में कर दीन गा। वो तो पांच झन के आर्डर रहिस हे, वो दूल्हा एके झन बइठे रहय गा, ढेड़हा तक नइ रहय ओकर करा। खिड़की डहर ले देखे गांव के मन, कते हरे यार दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। एके झन, भाई दूल्हा राजा हे, ओकर सम्मान नइ करही कोनो, का मतलब? अउ शादी होय बर होगे, अभी झगरा होत हे ओमन। हैं? कहाँ कहाँ तोर बर आगे? कंजूस गतर के। कोनो बरात गिन न कोनो चौथी आइन दई। एक घांव शादी होय बर हे, ते ठिकाना नइ परिस का? झगरा होत हे। अउ कोरोना काल के पाछू शादी होइन, तहू मन झगरा होत हे। हाँ? हमन कई जगह जाथन ते पूछथे, कहीं जानथस का बबा? का होगे दाई? वो दुल्ही नाने हन जब ले तब ले 2 दिन जाएन, 4 दिन भका भकुला मारथे गा। तब मैं पूछों, कब शादी होइस हे? नहीं, अइसे फलदान ह कोरोना के पहिली होइस हे, कोरोना सिराइस तेकर बाद शादी होइस हे। बस ओकरे प्रकोप हे कथों। कोरोना के पहिली फलदान होगे, अउ फलदान होइस तहन नंबर सेंड होगे। सबकर तो मोबाइल हे आजकल। शादी करें, कहाँ शादी होगा? अभी सब हमारे साथी बराती आएंगे। अउ 2 साल ले कोरोना लग गे, 2 साल। अउ 2 साल ले आधा रात ले गोठियाए हे वो छोकरी छोकरा। खाना खा लिए त वो खाए झन खाए ते नइ खास। अउ जरहीन उहाँ जाबे तहन खवात रहिबे। कइसे? आधा रात के गोठियाए के आदत हे, अउ शादी होके आगे, अउ शादी होके आगे त वो काम बूता म नइ जाही वो दूल्हा। अउ काम बूता ला कमा के आथे, भोजन पइत आराम करत हे, त वो तो आदत परे हे ओकर आधा रात के गोठियाए के। आंदारी कइसे गोठिया सही कहाथे। अउ सुतत परल धरथे, उदरथे, भका भक देथे वो। कमाए धामा रहूं तोर संग चक चक करत रहूं कहे। कइसे? उला, हव। कते अब्बड़ मारथे दई, हाँ? काबर नइ मारही? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे वो? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करबे का कथों? अउ चुनाव होगे, बिहान दिन पंजा छाप दीदा, मार खाए बर हे तोला। वो पहिली कतका प्रचार करबे त कर दा। अब शादी होगे तो जीवन भर तोरे बर आगे, हे नी? अब भाई गिरस्ती आगे बढ़ाना हे त काम बूता करे, वो गोठियाते रही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति बर अतका आसक्ति मत रखो, न पत्नी बर अतका आसक्ति मत रखो। वो तो तोरे बर आहे का? कइसे? अउ जे आसक्ति मरथे, ओकर जीवन ज्यादा दिन नइ चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो तोरे पत्नी हे, तोर अर्धांगिनी बन के आहे, वो तो जीवन भर तोर साथ दिही। कइसे? अउ वो तोर पति हे, वो जीवन भर तोर बर आहे। आसक्ति म नइ मरना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ विचित्र होगे, एक कनी गोठियाइस नहीं तेकरे बर, हाँ, मरहूं कहात रहिथे। तेरे बिना नहीं जीना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। अब मर जा, मर जाबे ते। ओ तोर जीव जाही, ओकर का जाही? कइसे? आसक्ति ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही बात ला तुलसीदास ला रत्नावली बताइस नी, जतका मोर ऊपर प्रेम करत हस महाराज, हाड़ मांस के पुतला में, ओकर थोड़को प्रेम राम में लगा देते, त भगवान तोर हो जातिस। ये तुलसीदास उही कर ले, हाँ, भगत बनिस अउ आज रामायण लिख दिस, नाम चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति पत्नी गृहस्थी जीवन, हाँ, में जरूरी हे गा, लेकिन आसक्ति नइ होना ओमे। शिव जी डायरेक्ट बइठार के नानी अउ कैलाश में बइठ गे, आँखी मूंद के बइठ गे ददा, इसने माला धर के। ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोड़ी जपबे हो। शिव जी माला जाप करे ल बइठ गे, पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, आई, इहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे दई। मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न घर न कुरिया, न सास न ससुर, न ननद न डेरसास, हावे त का बघवा बइला अउ सांप। त बघवा गोठियाही समझ आही वो, हाँ कहिथे। बइला हो, हो भाई हो, हो, अउ सांप तो सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाय कि नहीं? कोकलेन बिछी हो, उही ल देख के कोकलेन बने हो, ओकर बबल जानती। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। वइसे पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके नाने? अउ एक दिन, हाँ, दू दिन, पति नइ गोठियाही त कते नारी रही? एक दिन ले दू दिन झन गोठियाव, छोकरी पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने तिहाँ। हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नइ तियागे सके, मनपसंद से नारी लाने हा, अउ प्रेमे नइ करबे त काबर शादी करे? कइसे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही, तुरंत शादी होय थोड़ी ड्यूटी में चल देंगे कहीं। वो नौकरी छूट जाए लेकिन नारी मत छूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी सन कोनो बैरागी नहीं हे दादा, न पार्वती सन कोनो सती नहीं। पार्वती घलो कसम खाए, महाराज, जब तक ते आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करौं। अउ शिव जी तपस्या में बइठ गे, कतक दिन बीत गे। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको ही दिन आना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको ही दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको ही दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको ही दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। 10 साल बीत गे, पार्वती एक दिन रोए लग गे गा, आंख से आंसू टपक गे शिव जी के चरण में, तपस्या टूट गे शिव जी के। शिव जी कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हो, काबर रोवत हे? का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठियाते, तोला मैं प्रेम नइ करहूँ, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोन बताही? ते मर जाथा, अउ मर जाथा त तोर मुड़ी के माला ल गूंथ के पहिरे हूँ। कइसे? त ते जियत हा त मोर प्रेम नइ करहूँ तोला। त कइसे 10 साल ले आँखी मूंद दे? अइसे कथे त तोला मोला मिला दिस, वो भगवान के धन्यवाद करे लागही न। 10 साल उमर बीत गे। शिव जी कहे लगे, मोर 10 साल, हाँ, उमर बाढ़ गे, एकरे सेती मोला महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल कहे लगे, का खंगे तेला बता। कथे, हम नारी जात अन महाराज, हे नी? न ठंडा लागे, न घाम लागे, न प्यास लागे तोला। हम नारी जात अन, हाँ। कइसे करा? हे नी? तोला ठंडा लागे, न घाम लागे, हम ओ खोर्रा म जान, उहाँ पानी चुहे। ओ खोर्रा म जान, सलसल सलसल सांप डेड़ू, कराट, पिटपिटी, जोतर्रा, मुसलेड़ी। हम कइसे समय बिताएन तेला हम जानबो। अइसे किहिस नी, तब तो कहे लग गे। शिव जी कथे, का इच्छा हे तेला बता, कथे, पिकनिक लेग किहिस पार्वती। नावा नेवनिन आथे तेमन घूमथे। हव, एतिक मन हे तेमन चलना। पतोरा डेम में झपाबो न देखबो न कही। पतोरा डेम जाही, कई झन मन गंगरेल बांध जाही, कई झन मन उड़न खटोला में चघबो कथे। उसने तो नावा नेवनिन 15 दिन वो गुपचुप खवई ओकर। 15 दिन ले ओला खवा, तब तोला ओ रांध पीस के खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नांदिया बइला म बइठारी अउ सुंदर सुंदर जगह भ्रमण करवावे कहे रहय गा। सबले पहिली शंकर जी ओला मसान गड्ढा म लेग दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सबले पहिली मसान गड्ढा म पार्वती देखिस सही, काकर जलहा रोटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, काकर धोती बंगाली परे हे, मरे हे तेकर मन के। कहाँ कहाँ नान दे महाराज। शिव जी कथे, इही तो मुक्ति धाम हे वो। कइसे? ते बने बने जगह लेके हे नी। ते अयोध्या जात चाहे झन जात, काशी जात चाहे झन जात, जगन्नाथ जात चाहे झन जात, लेकिन इहाँ ते चाहबे त अउ नी चाहबे त मसान गड्ढा आना पड़ही तोला। कइसे? मरबो त मसान गड्ढा जाबो नी। कोन चाहत हे जियत जियत मसान गड्ढा म चल देंव कहिके? मरबे त तोला जाना पड़ही, ते अयोध्या जा चाहे मत जा, काशी जा, तीर्थ यात्रा मत जा, लेकिन मसान गड्ढा तोला जाना पड़ही। एकरे से तो ओला मुक्ति धाम कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, इहिचे मोर निवास हे। हाँ। ते एक महीना शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन पूजा एक रात ते मसान गड्ढा म करबे नी, वो तुरंत प्रसन्न हो जाथे शंकर जी। त जीव सौंपे लागही ना, हाँ? ई ऊ करत हे, तिहाँ कते कर पूजा करे सकबे ते? प्राण ल सौंपही ते मसान गड्ढा म जाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त हमर खेते में मसान गड्ढा हे, कोनो नी धरत रहिन ओला। जंगल राज में वन अधिकार वाला पट्टा मिलथे, उही में धर देव जा मसान गड्ढा ला। वाह, उहाँ त कोनो नइ जाय, कथे हम जाबो। रात दिन कथा बोलत हन, त नइ जाबो हम के। कइसे? उही कर छेवरिया ल माटी दे दिन, हमरेच खेत करा। ओ पान टोरइया मन ला गदबदाय हो। एती ल कीर्तन ले हमन गेन, कहाँ महाराज तोर खेत कर के पान ल टोरबे नइ करे हन। सरी कुदई दई, हड़बड़ा गेन। हमन 9 बजे रात के गेन ओकरा। ले डरवा के, काला डरवाही हो? वो जानत हे, हमर कथा बोलथे रे, जादा होही त बांध दिही कहे। ता एक दिन मउहा बिने ल चल देन, का ठेलहा रहेन ता। अउ चल ना, वो रात हे जादा, अइसे कहे, चल देन। अउ गेन, गेन तब चलो आगी बारो गा, ठंडा हे कहे। आगी बारो केहेंव तहन पटापट लकड़ी टोरे के शुरू। मसान गड्ढा हे वो। मैं मइनसे मन ला आगी बारे ल कहत हंव, त वो टोरत हे पटापट। वही देखा कथे, टाइट ल धर के गेंव, तुही ल बारे ल कहत हंव, दुख ही कही। वो दिन ले अउ नी डरवाया। वो जानत हे तो रोज कथा बोलथे भइया हमर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर कथा नहीं गा, भूत प्रेत नहीं, रामायण में लिखे हे दादा, कइसे नहीं? कइसे? अउ रामायण लिखे के पहिली भूत प्रेत के वंदना करे हे तुलसीदास। देव दनुज नर नाग खग, प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब वो आदिवासी परिवार में एक ठन परंपरा हे, ओला देखथे, डूमा ए गा कथे, हे नी, हमर सियान हे, डूमा आहे, चिन्हा राखे रथे, हे नी? हाँ, विशेष करके हमर आदिवासी परिवार, अउ दूसरा समाज के बात नी कहत हंव। हाँ, काबर हमर गांव में तो हा 400 छानी हे, अउ 400 छानी में आधा मन ह तो ठाकुरे परिवार, आधा ह गुरु हे, हे नी? आधा ह जनरल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो डूमा कथे ओमन, डूमा। हाँ, कोनो बीत गे, ओला मानथे गुनथे, हे नी? मानथन नी? त शिव जी के पुजारी हन, जनेऊधारी हन, शिव जी के पूजा करत हन, तब तो ओला मानत हन। अउ शिव जी जेला मानही, तेला हमन कइसे नी मानबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आज भी हे, कई झन कथे, "भय ना भूत," कथे, "चल तो मसान गड्ढा म लेग तो, तोला पता लग जाही, हावे धुन नहीं हे ते।" शरीर ल बंधन करबे तब उहाँ जाबे, आसन बांधो, पासन बांधो, बांधो दसो द्वार कहे। तब बंधन करबे तब उहाँ जाबे, तब हानि नहीं पहुंचे। शिव जी के महाकाल के नाम से ऊंचे पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सुंदर जगह भ्रमण करवाइस शिव जी ला पार्वती मैया। शिव जी हाँ सन में भ्रमण करत हे अउ मध्य दिवस में गर्भ गुफा में निवास करे लग गे। पति के सेवा करे लग गे। काबर? 10 साल में जागे हे ना शिव जी, दाम्पत्य सूत्र में रथे शिव जी अउ पार्वती। ओतकी जुवार देवता मन सकला गे, वही समय में देवता आया। वही समय में देवता आवे। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम नामो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन सकला गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन यार। इहाँ लइका के पता न कहीं पता कहा देवता मन। त कइसे करबो कथे, ब्रह्म ऋषि मन ल भेजो। सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर। आज भी मन बद्रीनाथ में निवास करथे कथे, जेकर भाग होही ते दर्शन करही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन ल कथे, तुही मन जाके शिव जी ल कहि देतेव महाराज, ओकरे लइका हे ते तारकासुर ल मारही कथे। ले ठीक हे भाई, खड़ऊ पहिरिस, कमंडल धरिन, माला धरिन, साधु मन गिन त जेकर शिव जी बइठे हे ना, तेकर नी रहय ददा, वो तो गर्भ गुफा म निवास करे हे, हे नी, ऊंचे प्रवेश करे लग गे। राजा वैष्णव परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन वो कक्ष में प्रवेश कर दिस। साधु मन ल का, स्त्री पुरुष ल एके समझथे वो। अरे बहू बेटा कक्ष हे, इहाँ बिना पूछे चल देबे वो। खांसबे, खखारबे, आवाज लगाबे, त जाबे। साधु मन ल का हे ददा, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती देखिस, शरमा गे गा। साधु मन झलोक निकल गे लजा के। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे। ओमन साधु हे, त दूसरे साधु त मांगी धराव में। काकरो घर आथे, खांस खखार के नइ आतिन। बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही किहिस गा। शिव जी कथे, कोन रे मोला गारी खवात हे? दिगंबर, अंग में बगंबर नइ हे ददा। अउ डमरू त्रिशूल धर के शिव जी निकले लग गे। त गा, डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। शिव जी देखिन देवता मन कथे, "बा, एकर आँखी ललिया हे ददा, भुर्री बर जबो आज।" देवता मन साधु मन ल खड़े कर दिन, "हर हर महादेव," कथे, "आव, आव।" कइसे आय? देवता मन ल देख के शिव जी कहे लगे, "कइसे? एमन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो, अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे।" देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा? इहाँ मार के मारे होश गायब हो गे हमर। किस ले आय हो बोलो?" कथे, "हमन दार चौंर करके तोर बर बिहाव करेन महाराज। इहाँ लइका के पतन के घुसिया गे शिव जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से।" त एक झन आगू म रहत हे, कथे, "तोरे लइका मारही किही तब आए हन गा।" शिव जी के दिमाग गरम रहा, "अभी दे देव लइका, बोल, अभी देव का?" "अभी देव" किही त पाछू म रहत हे देवता मन कथे, "त लइका आय बर तो 10 महीना लागथे का यार?" कहा। त एक झन अउ रहा देवता, ते कथे, "त 10 महीना ल अउ मार खाबो? 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे। अरे then then भइया, देवइया देथे, तोर का जात हे?" किहिस गा। त एक झन देवता रहत हे, कथे, "ले दे दे महाराज," किहिस। शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस त का बन गे? एक प्रगट राज दुलारा। एक प्रगट राज दुलारा। एक प्रगट राज कुमारा। एक प्रगट राज कुमारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस त का बन गे? जोरदार लइका। आँखी मूंदो में लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 तुमरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, हे नी? बाबा सूट पहिरे हे लइका। हाँ, ये दे, जोरदार गोरा नारा लइका। लइका के गोड़, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार गोरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? लइका पैदा होथे, दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नइ हे, दूध पी। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी। दांत नइ हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। डाढ़ा आगे, थथेलही नहीं हे, मुंह कान नहीं जुठारो। दांत नहीं हे, दूध पी, दांत जागे, भात खा, बोबला होगे ता रसगुल्ला खा। अउ गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। अइनी जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस ता शिव जी कथे, "जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" देवता मन कथे, "ए नेरवा नहीं झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेला भका भक देथे।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जा।" 16 साल के बाढ़ गे लइका ददा, अउ 16 साल के बाढ़ही तभो देवता मन ला विश्वास नहीं होत। ए सोकसोकहा कन दिखत ते मारही यार, हमन अमृत पियन तेला कुदात हे ते। शिव जी कथे, "तुमन ला विश्वासे नहीं होय जी, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाएगी।" हाथ ले अइसे करिस ददा शंकर जी, एक दो तीन, 50 डोमरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, है नहीं, अंधियार में को कहीं बरतिस हो। छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर होगे। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे ददा। ये लइका के नाम, इका नाम सदानंद हो। इका नाम सदानंद होई। इका नाम सदानंद होई। इका नाम सदानंद होई। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। इका नाम सदानंद होई। इका नाम सदानंद होई। ये लइका के नाम सदानंद होही। शिव जी भाला दे दिस, देवता मन ला कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो धनुष, कोनो बाण, कोनो कटार, कोनो गदा, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन गा, अउ तिलक सारिन तब मजूर में बइठिस, तारकासुर ल मारे ल जात हे। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। जावन लागे देवता ए भैया जी। एदे जावन लागे देवता ए भैया जी। एदे चलन लागे देवता ए भैया जी। एदे चलन लागे देवता ए भैया जी। गर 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 चले जात हे तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। पाप के घड़ा भर गे हे, उठाइस फाइबर मार दिस गा। शिव शक्ति हे ना, राम नाम सत्य होगे, तारकासुर मर गे, लड़िन ते राक्षस मन घलोक मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक चल दिन। इंद्रासन में इंद्र देवता बइठ गे, हर हर महादेव। आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस। शिव जी कथे, देखो भैया, कन्हो ल कोनो दुख नी दे, न कन्हो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। जेकर करम बनथे त भगवान साथ देथे, अउ करम बिगड़ गे त भगवान ओला सजा देथे। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ला तुलसीदास रामायण में घलोक लिख दे, परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पर के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं है, अउ पर के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं है। तब बेटा हो त कर्मवीर बेटा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म अच्छा होगे, एक एकरे सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। एकरे सेती ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि आपो मन के पुत्र हो तो कर्मवीर कार्तिक जैसे, बेटी हो तो पार्वती जैसे सज्ञान संस्कारवान बेटी हो। तो चलो दो नाम संकीर्तन, फिर वाणी विराम देबो। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, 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 वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। हरि ओम शांति, हरि ओम शांति, हरि ओम शांति। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय।